हलवा मन अलग रही, अउ यादव अउ तेली मन अलग रही कहीं। सुन ना गौटनीन, मैं तोर बनिहारिन दीदी मन से ना जनउला पूछत हूँ एक ठन। ठीक हे? देखना चाहत हूँ कि तो कतिक हुसियार हे तोर बनिहारिन दीदी मन ह तेला। हैं? अब वो यादव मन से ही संबंधित जनउला हरे भाई। ठीक हे? अब यादव दीदी मन ज्यादा हावे नहीं। सटर पटर लाम डोर, तीन मुड़ी 10 गोड़। चल बताओ। हाँ, ले बताओ, चलो, का हरे तेला? सटर पटर लाम डोर, तीन मुड़ी 10 गोड़। तो यादव हरे तो मैं तो जानी करी, तो पहली तो यादव, यादव कहा था तो बनी जानी। वाह। नहीं त ओकर अलावा एक ठन बता दीदी, ओकरेच ला। उही जनउला ला दूसरा तरीका से बता ओकर उत्तर ला। हाँ, सटर पटर लाम डोर, तीन मुड़ी 10 गोड़। तो ओकर आंसर ला, मतलब उत्तर ला का कथे, एक सही करके बताना हे। एक ठन उत्तर तो होगे, का कथे, एक झन बरदिहा। हाँ, दुहइया का हाथ गाय, ओ बछरू। अब एक ठन उत्तर बता। हाँ, एक ठन। हाँ? कैसे मतलब? मतलब सवाल तो उहीच हरे, जनउला हे, हाँ। लेकिन दूसरा उत्तर। हाँ, उत्तर एक ठन अउ हावे, उही हे वाला हो, का कथे, घर जाके नहीं। ये वही, सामने वही कथे वो। नंगरिया, नंगरिया। नेवई कथे? नांगर फांदथे तेला। नांगर का में फांद रहा है? अरे, दू ठन बइला। वाह, अरे, एक जोड़ी बइला होगे, त आठ ठन गोड़, अउ नांगर जोतइया के दू ठन गोड़। हैं? जोता? नांगर जोतथे तेला? हाँ, अभी तो कहात हूँ, 10 ठन गोड़ होही नहीं, अउ तीन ठन मुड़ी होही। वाह। वाह। अरे भाई। तीन ठन मुड़ी में ना, एक ठन गाय के मुड़ी, एक ठन बछरू के मुड़ी, अउ एक ठन आदमी के दुहइया के मुड़ी, अउ सटर पटर लाम डोर कहाथे, ओकर गोड़ ला बांधे रहे रथे नी, दुहट्टा में। हाँ, त नांगर फांदथे, त हुआ तोला सटर पटर का कथे, नांगर बांधथे। त अभी नांगर बांधे के बात नहीं चलत हे, अभी दूध दुहे के बात चलत हे। त नांगर फांदथे बइला मन ला, नंगरिया हा। त तीन ठन मुड़ी होगे, दू ठन बइला के, एक ठन नंगरिया के, अउ 10 ठन गोड़ होगे, आठ ठन बइला मन के गोड़, दू ठन नंगरिया के, अउ सटर पटर लाम डोर, मतलब वो नंगरिया हा, किसान हा फांदथे नहीं गा, डोर लमा के जल्दी जल्दी कांसरा में। त चलो जनउला बताओ एक आध झन, मोला त पूछो। पूछ तो, पूछ तो चिराग की मम्मी है, पूछो तो एक आध झन। पूछ ना, ले ना, ले ना, ले ना, बता दे, नहीं बता। भाई के,